अरे प्रीतम बाबू, तोहरा भाग्य में एगो और बात लिखल बा। का पंडित जी? तोहरा जिंदगी में जौन भी चीज मिली नु एगो ना तीन गो मिली। तोहरा भाग्य में तीन गो मेहरारू लिखल बा। तो के बाड़ू? अरे गजब ढीठपन बा, हमरा घर में आके हम ही से पूछ रहल बाड़ू। पानी दें का डॉक्टर साहब? अब नवरात्रि के 9 दिन और सुनी प्रीतम जी, एक छत के नीचे दो बना रही तो मती गई बना। पापा धोखेबाज डैडी। टूटू में हरारुन में फंस गइल बानी, जिंदगी के झांसा में झोंस गइल बानी। जो किच ना बंद कर वो लोग ना, तो हम तीसरा भी आ कर ले। एगो दरिया में गुमारे, दुई नाव पे चढ़ना आ टांग चियार के मरना। प्रीतम प्यारे भइल बेचारे, निमन रहिता जे रहते कुंवारे। माय नेम इज राधा, हम लंदन से आइल बा। हमनी दोनों इनका धर्म पत्नी है। तू कि तू 50-50। चाहे जैसन भी समय होखे, पति के मान सम्मान कम ना होखे के चाहिए। चल निकल यहाँ से। माई माई हाय रे नसीबी का हो गइल। सुमन बेटी, पति पत्नी के संबंध बड़ा नाजुक होला और तब और भी नाजुक हो जाला जब कोनो चुड़ैल घर में घुस जाला। उठ गइल दिल शीशा जैसे पल पल तड़पेला, अखिया झर झर बरसेला। रउआ कौन कौन कांड कैले हैं? ए बहन, समय के हिसाब से दुश्मनी के दोस्ती में बदल ले लेगी। एकरा पहले की लंदन के लुच्ची प्रीतम प्यारे के लेके फुर्र हो जाओ। सोचा लो तोहर के गोलियां जोर करता। अरे तू लोग ना समझबू, मजबूरी के नाम चंदू दास। कौन तोके चाहिए या कौन तोके चाहिए बताओ? भैया हमके माफ कर, हमने के जान बख्श दा। अब का होई? और ऐसे बुरा का होई? अरे देवी माई प्रणाम, बड़की देवी माई, बहू का प्रणाम। प्रीतम प्यारे, आई लव यू। ए मंगल गुरु शनि, कौन मंदिर के घंटा बजा के आ रहल बाड़ा?